कांदे आणि लसूण म्हारग जाला कित्या खातीर? पावसा खातीर आता न्यू स्टॉक येयला ते सगळे पिड्यार जाला न्ही आता नये येवपाक टायम लागतले ताका लागून मातशी कांदे आनी लसूण म्हारग जाल्ले आहा. आणि लसूण कशें जाला? लसूण 480 किलो आहा. तो 400 म्हणटा. ते वेगळे हा. ते बारीक आणि मोठी हा. आहा. ते 2-3 क्वालिटी असतात. बारीक कशे? बारीक असतात ते पाव किलो 80 रुपये विकतात ते. आणि मोठे? आहे ते 120 आणि मोठे आहे ते 150 रुपये चायनाची. ओके. 3 क्वालिटी असतात. आणि टमाट बटाट बीन सेम रेट कशी ना आसा? ते टमाटर नॉर्मल आहे 50 रुपीज किलो. फक्त किती वाढला? कांदे आणि लसूण कांदे आणि लसूण. आणि कोथमीर बीन मारो घाली ती आता सवाय झाला. कशी आले? 20 रुपये आला. हां ओके. आणि काय ना बाकी भाजी बी सगळी कमीच झाली आहे. चवथीक लागून मातशी म्हारग घाली आता परत कमी झाली. कांदे महाराज झाले कितले? 60 रुपये किलो झाले. आणि बाकीची टमाट बीन? टमाट ते 50 रुपये किलो. टमाट बाकीची भाजी बीन? बाकी सगळे सेम रेट राहते. फक्त कांदेच वाढले. आणि लसूण लसूण एक महाराज राहा कशी? 400 रुपये किलो झाले. 400 रुपये किलो. हरशी कितली आसताली? 280 250 हां आता 400 जाले 400 रुपये किलो. हांव आसा सद्या पणजे मार्केटान. भाजयांचो रेट वयर सकयल जातात. केन्ना केन्ना ट्रान्सपोर्टाचो प्रॉब्लम, केन्ना पावस पडटकू प्रॉब्लम जाता आनी रेट वाडटा. पण बाकीची वस्तू आसा तशी आसा. फक्त लसूण आनी कांदे वाडले. कांदे 60 रुपया आनी 80 रुपया आनी लसूण 480 ते 400 रुपया. हांव तुळशीदास च्यारी, प्रुडंट मिडिया खातीर. Subscribe Prudent Social Media channel and press bell icon for latest notifications.